कितनो खास हो जाए हमार भाई, लेकिन रहिया सबसे संभल के, काहे कि खाली मतलब से रिश्ता चलता आजकल के। लागे अब तो होश नइखे। भगवान सजा तो ऐसे दे रहल बने जैसे सारा पाप हम ही कैले बने। कौना कलम से विधना लिखला तकदीर हो, हमरा से रुसल काहे। अरे हंसल तक भुला गईनी, तू हमरा के इतना रोआ गईलू आ तोहरा बात करे के तरीका से पता चलता करे जा तू के औरी के बात में आ गई। भर गईल मन जो चाहत। आज हमार दिल टूटल बा, काल तोहार बारी बा। आ तनी सोच समझ के प्यार करिया हमार भाई, काहे कि मोहब्बत एगो जानलेवा बीमारी बा। ई कलयुग है हमार भाई, एजा सच्चा प्यार हार रहल बा आ खुश उहे बा जे 10 जगह मुंह मार रहल बा। हम जानो तानी अब तू हमार नहीं। बस कुछ दिन रुक जा करे जा, तू दिन रात हमरा के याद करके रो देबू आ हमार कीमत तारा तब पता चली जब तू अपना कोनो खास के खो देबू। जैसे हमके सतावे, इतना प्यार कैला के बाद भी धोखा कर गईलू तू। अब तू लौटियो के आ जेबू तो तारा के नहीं अपना सकत करे जा, काहे कि अब नजर से उतर गईलू तू। अब पलट के देखब ना। जिंदगी में तो 1000 गम बा, लेकिन हम फिर भी खुशी से फूल जानी जब हमार माई मुस्कुरा के हंसेलू न हमार भाई, हम सारा गम भूल जानी। चर के छैया ने जब भाई भाई में बंटवारा होला तो कुछ लोग कहेला कि हमरा धन दौलत आ जमीन चाहिए। हम अपना भाई से कहल चाहतनी कि धन दौलत तू ले लिया हमार भाई, हमरा हिस्सा में खाली हमार बहन चाहिए। अरे बहिनी हो तू प्यारे बहिन। कितना मजा होला करे जा जब तू हमरा से झूठ बोला और साला सच हमरा पहले से पता होके। जा हो दादा। हम जानो तानी अब तू हमार नहीं खो। तू सलामत रह बिछड़ के हमरा से। हम भगवान से इहे दुआ करे, आ तू भले हमरा के भुला गइलू करे जा, लेकिन हम तहरा के हमेशा याद करे। जा हमरो उमर, जा हमरो उमर। जिंदगी में के आइल ई जरूरी ना होला, अंत तक के रहता ई जरूरी होला। सुन बेवफा सनम दिहलु ऐसन